काका के जोड़िया की कॉमेडी देखूं। मेरे प्यार का रस जरा चखना, ओए मखना, ओए मखना। मेरा दिल तेरे पास ही रखना, ओए मखना, ओए मखना। हम तो तेरे कायल हैं। अरे, ई चमचा ने रोड़े ही कांई जा रियो छे, फटाफट दो चाय बणा दे, मलाई मार रे। अच्छा। अरे भाई, मलाई वलाई तो मारबो आवे कोनी, आवे जसी बणा देस्यूं। चोखो बणा दे बेगो सोक, म्हां कन ज्यादा टेम कोनी। बोध्या साला, सतर्क रीजे, चारूं मेर ने ध्यान राखजे, पुलिस कणा भी आ सके छे। अरे डोकरा, मैं तो सतर्क ही छूं, तू सतर्क हो जा, अरे इने बातां में लगाए राख, जो मैं इको गल्लो साफ कर ल्यूं, नहीं पाछे कद करेला। चल तो इने तो मैं लगाऊं छूं, तू निकल जा धीरे धीरे। और सुणा चाय बणावाळा, तने वो आसमान में तारो दीख रियो छे कांई? अरे साला, करेक होगो कांई, दिन में कणा सूं तारा दीखबा लागा? अरे यार, आ बात ही तो म्हारे समझ में कोनी री, जणा ही तो मैं तने पूछ रियो छूं। तू एक बार बड़ी ने गौर सूं देख, मने बड़ी ने दो तीन तारा चमकता दीख रिया छे। ये चोर, ये चोर, ये चोर, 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 चोर मचाए शोर। ये चोर, चोर, चोर मचाए शोर। अरे कोई हॉस्पिटल में जार थारी आंख्यां को इलाज करवाया? मने तो कांई तारा कोनी दीख रिया, तने कठे सूं दिखे है तारा? अरे दीख रिया छे जणा ही तो खे रियो छूं यार, नहीं मैं कोई थारा सूं मजाक थोड़ी कर रियो छूं। अरे दीख रिया छे तो देख ले, मने तो म्हारो काम करवा दे। डोकरा, खे दियो कि इने कोनी दीख रिया, कोनी दीख रिया, फेर तू इकने जोरा मर्दी अमल क्यों भरवा रियो छे? यार तू तो दो चाय घाल जा म्हाने। अरे चाय बेसी बणायो छे। अरे 1 घंटा ताणी रोड़ रियो न्यारो सो छो। कितना रुपया दियो? दे दो 10 रुपया। ले पकड़। इंडिया जी रे, ओ इंडिया जी। हाँ साहब, बताओ। ई छोरा ने अर ई आदमी ने देख्यो छो कांई? हाँ, देख्यो छो, अबार थोड़ी देर पहले म्हारी दुकान माळे चाय पीर गया छा। अरे कड़ीन गया बे? साहब, अठीन गया छा, अठीन जाता देख्यो छो मैं तो। डोकरा यार, एक बात तो माननी पड़ेली, वो दुकान वालो चाय तो आपां ने एक ही नंबर पाई छो, बीकी चाय ने पीता ही म्हावला शरीर में करंट आगो। अच्छा। और पूरी थकान दूर भागी। अरे थकान के गोली मार साली बकरी, तू तो या बता बीका गल्ला में सूं कत्ता रुपया मिल्या तने? डोकरा यार, कोई खास कोनी मिल्या, खाली मजदूरी सीक निकली छे। ए पकड़, 900 रुपया मिल्या छे। बस 900 रुपया ही? साला फेर तो कांई मतलब, चा तो मजदूरी भी कोनी निकली। चल हट। तो डोकरा, मने कत्ता दन होगा तने समझाता कि आ छोटी मोटी चोरियां सूं कांई कोनी हुवे, कोई बड़ी मुर्गी मार। अरे बोदू, बड़ी मुर्गी तो मार ल्यां, पण बड़ी मुर्गी ने मारबा में रिस्क रे छे। अरे तो यार डोकरा, रिस्क तो आ छोटी मोटी चोरियां में भी तो रेई छे। अब लींड खाओला तो हाथी की खाओला, आ चिड़ी जानवर की कोनी खावां। तो बता तो यार बोदू, असो कांई काम धंधो करां आपां? तू डोकरा मने या बता, सबसूं ज्यादा रुपया कां में छे? सबसूं ज्यादा? सबसूं ज्यादा तो यार, सबसूं ज्यादा रुपया छे बैंकां में। डोकरा, फालतू की बात करियो तो मैं साला के बोल्ट की चेप र जीव निकाल दूंला। मैं या पूछ रियो छूं, मैं कि सबसूं ज्यादा रुपया आपां कांसूं कमा सकां छां? अरे तने कांई कोनी ध्यान, सबसूं ज्यादा रुपया आपां प्रॉपर्टियां में कमा सकां छां, और अब आपां प्रॉपर्टियां को धंधो ही करेला। बोद्या यार, थारी बात तो सही छे, पण प्रॉपर्टी को धंधो करबा ताणी प्रॉपर्टी भी तो होणी चाहिए कि आपणा कने जमीन तो कोनी, या ही कांई बेचांला? अरे यार डोकरा, तू सफा ई मूसल दिखे, आपां आपणी जमीन क्यों बेचांला रे? तू तो चारूं मेर ने आ खबर फैला दे कि आ कॉलोनी बिकाऊ छे। अगर कोई ने भी प्लाट चाहिए तो म्हासूं आर संपर्क कर ले। अच्छा। अरे कॉलोनी का धणी ने ध्यान पड़ जाएलो जणा रे। अरे यार डोकरा, धणी की आच्छी टेंशन लियो, बीने ध्यान चालो कि जिसूं पहली तो आपां 5-7 करोड़ रुपया कमा और रशिया भाग चालां। बीठे चाल र दोन्यूं बाप बेटो एक रशियन सूं ब्याव करेला और नीका चिल करेला, चिल। हाँ यार, बोद्या, या ही करांला, ये मार देऊंगा। No, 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 no। मालजादी, जणा तू गेर जाए म्हारी गुआड़ी में कचरो। मालजादी, तने शर्म तो जरी कोनी आती वेली म्हारी गुआड़ी में कचरो गेर जाती ने। अरे तो थारा आलो बींद भी तो दारू पीर दारू की बोतलां ने म्हारा खेत में बगारा हो जाए, देखा तू बींद तो कोनी के। अरे तो खेत में गेर जाए तो तू भी कचरो खेत में गेर आबो करे, म्हारी गुआड़ी में क्यों गेरे छे? मालजादी है। अरे खेत में क्यों गेरूं और गुआड़ी में ही गेरूंली। बो थावड़ा आलो कसम बाप कणो गावणो दारू की बोतलां गेर गेर म्हाने सबने सिल्ड बिल्ड कर दियो। अच्छा। ए काई मक्का को थोथरियो कर दियो, काई सिल्ड बिल्ड? मालजादी, क्यों झूठो नाम लगावे छे म्हारा बींद को? वो तो कदे ही पीवे नी। अरे होली दिवाली कदे एक दो घूंट ले भी ले छे तो कांच आली बोतल आली पीवे छे। जाने एकठी कर कबाड़ी ने बेच दे छे। अच्छा। अरे कबाड़ी ने बोतलां ने ही तो बेचे छे, बा बोतलां का ढकणा ने तो बो बाप कणो गावणो म्हारी गुआड़ी में ही फेंक रहो छे। ओ, मैं एक कसम काटी, ए बहाना तो कम ही बणा ले, साफ साफ ही कह दे नी कि पकड़ में आगी जणा बहाना बणा री छूं। अरे बहाना बणाबा ताणी मने कोई थारो डर थोड़ी लागे छे। थावड़ा ज्यान की तो म्हारा माथा में जुआं डोले छे। अरे जुआं डोले छे, एक तो जुआं तो मैं मसलता भी टेम को लगाऊं। मालजादी, चुपचाप ई कचरा ने उल्टी ठा, नहीं तो रांड को चोटो पकड़र घुमा दूंली। अरे बोली आवे छे थारा ज्यान की चोटो पकड़र घुमाबा आली। पेली थावड़ा कसम ने खिंदा दे जो म्हारी गुआड़ी में सूं बोतलां का ढक्कण उल्टा ठा ल्यावे। अगर बो ढकणा ने उल्टा ठा ल्यावेलो तो मैं भी कचरा ने उल्टो उठा ले जाऊंली। कबाड़न, ए कबाड़न, अरे बी थारा भाई ने फोन कर दे जो आपको ट्रैक्टर लेर तारो मीरो बीज जाए। अगर दो चार छांट भी होगी तो बढ़िया तारो मीरो हो जाएलो। अजी भाई ने तो पाछे बुलाऊंली, पेली थे यां करो इंडे म्हारे कने आओ। अरे थार कने बुलार काई देली आज मने? अजी द्यूं ली जो तो बाहर थे खुद ही देख लीजो, नीचे आओ थोड़ा सा आगे। ले। ए, ए, कबाड़ी काई कर री छे? अरे, ये काई कर री छे? देरी क्यों छे? म्हारे काई गलती है जी? गलती तो बता। ए, छोड़ मने। ए, देरी क्यों छे? देली, गोर देली। अरे, आज की तो देली, अब ओजू गलती करेलो जणा द्यूंली। बाप कणा गावणा, थारी वजह सूं मने हरजी कने ओळमो सुणनो पड़े छे। तू बी पतासी का खेत में दारू का ढक्कन क्यों गेर आयो, आ बता। अरे तने कुण कह दियो मैं पतासी का खेत में दारू की बोतलां का ढक्कन गेर रहो छूं? मने तो पतासी का खेत में पग दिया ही कई जमाना होगा। चल हट। अजी तो फेर बा कोई झूठ थोड़ी बोल री छी। थे दारू का ढकणा गेर आया छो जणा ई तो बा की छे की। अरे बा तो गांडी काई काई केली, ले तू बीका घरां ने चल चाल जो दूध को दूध और पाणी को पाणी हो जाए। नहीं आज तो बा दारू का ढकणा भी गेर गई छे। तड़का ने बा आ केली की थावड़ो बींद म्हारी साथ छेड़खानी कर गो। यो चालो तो चालो, अरे बी पतासी कने काई चालोला, बीका बींद कने चालो, बा पतासी तो मालजादी नागी छे। लई की मार दूंगा लो लट्ठा नी चालबा दे, और कठे लड़ाई हो जाए तो बीकी खोपड़ी में चेप र सालो को जीव तो काढ़ दूं लाग। अजी यां ढीला की जियां काई चाल रिया छो, बेगा बेगा चालो ने, जो चालती बी पतासी का बींद की गलपटी पकड़ ल्यूं। अजी भाई साहब रुको रुको, यां लाठी बाठा लेर अत्ता गुस्सा में कठे जा रिया छो? कोई लड़ाई होगी काई? अरे लड़ाई हुई कोनी, लड़ाई तो हाल ताणी अब वेली, लट टूटेला अर खून खराबा व्हेला। की मार दूंगा, पाड़ोसी पाड़ोसी ने देख राजी कोनी। अजी तो भाई साहब थे बात तो बताओ की बात काई होगी। एक कांटी थाकी समस्या को म्हां कने ही कोई समाधान वे। अच्छा। अरे काई बतावां यार, साला पाड़ोसी दिन उठ आंगली करी छी, जो म्हे तो दोन्यूं लोग लुगाई म्हांका पाड़ोसियां सूं गाढ़ा परेशान होगा। अजी तो भाई साहब पड़ोसियां सूं परेशान होगा तो इठे आरी कॉलोनी के मायने एक प्लाट ले ल्यो और इठे एक बढ़िया सो मकान बणार आराम सूं रह्यो। चल हट। अरे बाप कणा गावणा, प्लाट लेबा ताणी पीसा भी तो वे की। अगर म्हां कने पीसा ही वेता तो म्हे प्लाट लेर कणा का ही रेबा लाग जाता। म्हाने भी इंडे कचरा में रेबा में कोई मजो थोड़ी आवे छे। अजी भाभी जी, थे पीसा की टेंशन क्यों कर रिया छो? आ कॉलोनी म्हे ही काट रिया छां, थां कने छीक जत्ता रिप्या दे द्यो और थे तो नीका मकान बणा रियो आराम सूं, और बाकी का रिप्या किस्तां में देबो करज्यो। अच्छा। बोल कबाड़न, बैठे छे काई थारे, जणा तो बी ढाणी मकान हटा द्यां अर अड़े ही मकान बणा र रेबा लग जावां। ओए होए। अजी हाँ, ले लेते तो आपणे एक प्लाट ही, जो हाली ने नीका सुख सूं तो रिया लागे, नहीं बिंडे ढाणी में तो दिन उठ र गोदम वे छे। तो चाची जी बताओ, थाने कुण सो प्लाट चाहिजे? ओए होए। अरे कोई सस्तो सोक दिखा दो यार, जिमें दो कमरा बणा र म्हांकी टेम पास कर ल्यांला। आधी जिंदगी तो बड़े अड़जाड़ में काट दिया, अब बच री जो जिंदगी तो चैन सूं जी ल्यां लागे। अजी तो थाने सुख सूं ही रहणो छे तो फेर सस्ता का चक्कर में काई पड़ो छो? सस्तो रोवे बार बार अर महंगो रोवे एक बार। ओ फ्रंट आलो प्लाट ही देख लियो, थांके 8 लाख रुपया को पड़ जाएलो। ओए होए। 8 लाख? 8 लाख तो बोळा ज्यादा छे यार। अजी 8 लाख ज्यादा कां में छे रे? 8 लाख रुपया में रजिस्ट्री फजिस्ट्री, लाइट कनेक्शन, पाणी कनेक्शन, सारा काम करवा र देला। अर नीका कॉर्नर को प्लाट छे, इमें चाहे सो थे साइडा में दुकान खोल दीजो और थांकी लुगाई ने बैठा दीजो, फेर थांकी दुकान भी एक ही नंबर चालेली। अच्छा। अरे लुगाई ने बैठाऊंला काई दुकान माळे, दुकान माळे तो मने ही बैठनो पड़ेलो, नहीं इने बैठा दियो तो ठाली राजनीति करबाळा तो ज्यादा आवेला और सामान लेबाळा कम आवेला। अजी तो भाई साहब थे बैठ जाजो, थाने बैठा पाछे भी दुकान तो एक ही नंबर चालेली। लाओ थे तो डाउन पेमेंट जमा कराओ और काल ही मुहूर्त लगाओ। अरे काल कुण का बाप को, और काल करे सो आज कर, और आज करे सो अब। लो थे तो पकड़ो डाउन पेमेंट का रुपया, मुहूर्त तो मैं आज ही लगाऊंला। गिण ला पूरा 50,000 रुपया जी। ओए होए। कबाड़न तू घरां चाल र मुहूर्त की तैयारी करिए, और मैं देखां बजरी भाटा की व्यवस्था करूं छूं। हाँ, कर लियो, कर लियो। अब तो म्हे थांका कागज तैयार करां छां। हाँ, कागज तो तैयार कर लियो। राजू कबाड़ी नाम छे म्हारो, राजू कबाड़ी नाम सूं ही करज्यो। हाँ, राजू कबाड़ी नाम सूं ही बणावांला। अरे बार थे उल्टा हो जणा थांको आधार कार्ड और बैंक की डायरी भी लियाज्यो, जो थांकी किस्तां भी बांध देला। अच्छा। ले भाई डोकरा, ई कॉलोनी में सूं तो बेच दिया आपां एक प्लाट, अब दूसरी कॉलोनी में चाल र बेचांला, क्योंकि एक जगह माळे ज्यादा देर ताणी डटेड़ो खतरा सूं खाली कोनी। हाँ यार बोदू, तू बिल्कुल सही कह रियो छे। ले चाल, बिंडे सूं चालां आपां। अब जाओ बेटा, और कड़े जाओला? पिसगाल। बोदे साला, मैं तने कत्ती बार समझा दियो भाई, ये चोरी चकारी मत करबो करी। थारी वजह सूं जहां का पुलिस वाला ने बापड़ा ने कत्ती परेशानी झेलनी पड़े छे। अरे म्हाने तो काई परेशानी कोनी झेलनी पड़े बेटा, और थे तो भागो, कड़े भागो छो? सालो थाने बेचां दन होगा म्हाने चकमो दे दे र भागता। अजी सब भागांला कांडे रे, म्हे तो म्हे ही थां कने आ रिया छां माफी मांगबा ने। हाँ? बोदू, पुलिस वाला साहबा का पग पकड़ र आं कने माफी मांग ले। No, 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 no. अरे भायावरो, इठे काई छो काई? अजी इठे का काई इठे छां रे, मैं तो इंग्लैंड को छूं और ओ वेस्ट इंडीज को छे। बताओ काई काम छे? अरे काम तो थे इंडिया का बता जणा तो बतातो भी, अब विदेश का ने काई बताऊं? अजी रुको रुको, ओ तो सालो इयां ही मजाक करे छे थांसूं। म्हे इंडिया का ही छां, म्हाने 150 साल होगी इंडे रहता। थे तो बताओ काई काम छे? अजी भाई साहब, काम तो छे कि इंडे आरे सारे कोई कमरो किराया माळे मिल जाएलो काई? अजी हाँ, कमरो तो किराया माळे मिल जाएलो, पण कमरा को काई करोला? थां कने थांको खुद को पर्सनल मकान कोनी काई? अरे भाया, मकान तो छे, पण काई छे कि मैं बीड़िया पीऊं छूं, अर बा बीड़िया की बास पूरा मकान में वे जाए छे, जिसूं परेशान वेर म्हारा घर का मने बी मकान के बाहर निकाल दिया। अच्छा। अजी फेर तो थाने कमरो किराया माळे लेबा सूं भी कोई फायदो कोनी, क्योंकि कमरो किराया माळे देबाळो तो बीड़ी छोड़ थाने सुपारी कोनी खाबा देलो। अच्छा। अर 70 नाटक और लगावलो कि आज इंडे झाड़ू कोनी काढ़्या, आज इंडे पोचो कोनी लगाया, आज पाणी ज्यादा डोल दिया, आज लाइट चालू छोड़ दिया। इयां परेशान कर मेल देला थाने। अजी भाई साहब, थाकी आ बात भी सही छे। फेर तो म्हारे कने एक ही उपाय छे, कोई जंगल में झूंपड़ी बांधर ही रहणो पड़तो दिखे। अजी झूंपड़ी बांधर क्यों रहो छो रे? मैं आ कॉलोनी काट रहा था, ईंके मायने एक प्लाट ले ल्यो और फेर मकान बणार निका आराम सूं रहो और थांका मकान में फेर चाहे सु थे बीड़ी पियो, चाहे सु दारू पियो और चाहे सु कतरी अय्याशी करो, थाने कोई रोकबाळो कोनी। ओए होए। अरे यार भाई साहब, अय्याशी तो कदे जवानी में ही कोनी कर्यो, जो अब बुढ़ापा में म्हारा सूं अय्याशी वेली कांई? अरे अब हैंड टू हैंड थां कने प्लाट भी ल्यूं तो अत्ता रुपया कठे सूं ल्याऊं? अजी तो थाने पूरा रुपया एक साथ देबा की जरूरत कोनी। अबार तो थां कने छ जत्ता रुपया दे दियो और प्लाट नाम करवा ल्यो और बाकी का रुपया की किस्तां करवा ल्यो। अच्छा। इंडे 100 गज को प्लाट मात्र 40 लाख रुपया में दे रहा छां म्हे। 40 लाख रुपया? और बाने भी तू मात्र बता रह्यो छे। साला थारो खोपड़ो खराब छे कांई? 40 लाख रुपया की रेट तो मेन जयपुर में ही कोनी। और इंडे न तो कठे बसावट होती दिख री और न ही कठी ने विकास होतो दिख रियो। और फेर भी थे 40 लाख रुपया मांग रिया छो। अजी तो भाई साहब, म्हे 40 लाख रुपया कोई गलत कोनी मांग रिया। अर थे विकास की बात कर रिया छो कि थे 6 महीना और रुक जाओ, 6 महीना बाद में इंडे अत्तो तगड़ो विकास हो जाएलो कि इंडे पग मेलबा ने भी परमिशन लेणी पड़ेली। ओए होए। अरे क्यों यार, इंडे कोई प्रधानमंत्री आवास बणेलो कांई जो ऊबा रेबा ताणी भी परमिशन लेणी पड़ेली? अजी प्रधानमंत्री आवास कोनी बणे, इंडे एयरपोर्ट बणेलो। अर एयरपोर्ट बणता इंडे की जमीनां का भाव करोड़ों को भी पार हो जाएला। अच्छा। अच्छा तो थे इंडे एक गटर जत्ती सी जगह भी किराया में दे दियो लाग तो थांके महीना का लाखों रुपया किराया का आवेला। अरे एयरपोर्ट बणे बाद में खैर किराया का अत्ता रुपया तो आ जाएला, पण आ एयरपोर्ट बणबाळी बात थां कने आई कठे सूं? मैं तो और कोई कने तो सुण्यो ही कोनी। अजी सुणे छे कठे सूं र, कोई ने ध्यान ही कोनी। ओ सरकार को प्राइवेट प्लान छे। म्हाने तो म्हाने ही म्हांके गुप्तचरां के द्वारा ध्यान चाल्यो छे। अच्छा। अगर लोगां ने ध्यान चाल जाए तो इंडे की जमीनां की कीमत करोड़ों में हो जाए, करोड़ों में। ओए होए। अरे तो थाने तो ध्यान छे ही कि फेर भी थे ई जमीन ने अतरी सस्ती क्यों बेच रह्या छो? लोग बागां ने ध्यान पड़्या बाद में थे ई जमीन ने करोड़ों में ही बेच दीज्यो। अजी म्हे भी पाछे ही बेचता, पण कांई छे कि दुबई में म्हांको रिफाइनरी को काम चाल रह्यो छे, अर वो काम पीसा के तोड़े अटक गो, जिसूं म्हे जल्दी सूं जल्दी इंडे का सारा अड़ंगा ने बेच बाचर बी रिफाइनरी ने चालू करातूं छां। ओए होए। क्योंकि बी रिफाइनरी में और भी तगड़ी कमाई छे। अच्छा। अत्ती कमाई छे तो भाई औरो ईंने तो जल्दी सूं जल्दी बेचो और पहली बी रिफाइनरी ने चालू कराओ। लो पकड़ो, म्हारे कने तो ये लाख एक रुपया छे, पेंशन का जोड़ेड़ा छां। अरे भाई औरो, मने तो कोई फ्रंट आळो प्लाट ही दे दीज्यो। अजी देबा ने तो फ्रंट आळो भी दे देला, पण थे म्हांकी राय मानो तो फ्रंट को प्लाट मत ल्यो, आखरी आळो प्लाट ले ल्यो। अरे आखरी आळो क्यों ल्यूला रे, मैं तो फ्रंट आळो ल्यूला, सालो मुंह मांगे रुपया दे रह्यो छूं थाने। चलो कोई बात कोनी, फ्रंट आळो ले ल्यो, म्हांके कांई छे, म्हे तो थांका फायदा ताणी के रिया छां। थांकी बा कहावत कोनी सुण्योड़ी कांई कि गेला मळे झूंपड़ी वचे जिकी तो रामा रमी में ही पूरी हो जाए छे। अगर थे इंडे फ्रंट को प्लाट ल्यो लाग तो सारा दिन इंडे आबाळा जाबाळा लोग बागां ने चाय पाणी पाबा में ही बर्फ में लाग जाओला। अरे यार भाई साहब, थांकी आ बात 101% सही छे। म्हारो वो पुराणो मकान गेला मळे ही छो, जो 70 तो आवे छा अर 70 जाए छा, अर सारा दन चाय की बगुनी छड़ेड़ी रहती, जो मैं तो बर्बाद हुयोड़ो छूं ई चक्कर में ही। थे तो यां करो, मने वो पाछे ही पाछे को दे दियो, जो कोई को रगड़ो ही कोनी रेलो। तो आ बात ही तो समझा रियो छूं मैं थाने। ल्यो आ जाओ और इंडे साइन कर दियो जो म्हे थांको पट्टो बणवा द्यां। अर फेर भलाई सूं आज ही मुहूर्त दे लीजो, म्हांकी तरफ सूं सारो काम ओके छे। बताओ कठे करना छे? एक तो इंडे कर दियो और एक इंडे कर दियो। ल्यो जी, सारो काम डन छे। थांको वो आखरी आळो प्लाट थांके नाम करावांला, कूणा आळो। किस्तां कणा कणा लागेली? किस्तां को साहब बैंक आळा ने बुलार मैं थाने सारी चीज काल समझा द्यूला। ठीक छे भाई साहब। बिल्कुल, बिल्कुल जाओ। रुक रे, ओए, रुक गई। ए, जी भाई साहब, काई बात होगी, मने क्यों रुकवाया? अरे बात काई कोनी हुई, तू तो ओलाड़ी ना आओ। अयां बता, ई आदमी ने अर ई छोरा ने देख्यो छे काई कठे? अजी हाँ भाई साहब, देख्योड़ा छे तो, अबार ही म्हां कने एक प्लॉट खरीद्यो छे 8 लाख रुपया में। फेर तो भाया थारे वेगी 8 लाख की ठंडी, क्योंकि ये दोनी जणा बहुत बड़ा गोची मास्टर छे। हाँ? तू तो ये बता कने कुण सी जगह खरीद्यो छो प्लाट? अजी गैल की कॉलोनी में ही खरीद्यो छो। चल तो लई की मात देऊं गाल, बांने तो अभी पकड़वा दे। देख ले भाया, बी डंडा तक पूरी कॉलोनी आपां ही काट रह्या छां। अच्छा। आम सूं थारे जचे जो प्लाट ही ले ले, सारा प्लाट एक सूं बढ़र एक छे, सारा सेम साइज का छे। अजी साइज वाइज की तो कोई दिक्कत कोनी, मने तो यान की जगह प्लाट चाहिए जड़े कोई ना रे। कोई ना रे? फेर तो यां करी, पूरी कॉलोनी ने तू ही खरीद ले, अर फेर एकलो ही रह और कोई ने ही मत रेबा दे। अरे सारी कॉलोनी ने खरीदबा जितनी म्हारी गूदड़ी कोन्या, मने तो एक प्लाट ही चाहिए। फेर तो तू यार एक काम करे, मुसाणा में जार रेबा लग जा, बिठे कोई कोनी रे, बिठे तू एकलो ही थावली एस्तेसी करवाए जाजे। साली लपोड़, थावला करम तो कॉमेडी का छे अर मने राजा को कर मल्यो छे। अरे ओए, फालतू की बकवास नहीं कर लो, तने प्लाट देणो चाहे तो दे, नहीं टाल कर। अरे टाल म्हे काई करांला, टाल तो योड़ी छे। साला थारा कने रिप्या भी छे कोनी, तू इयां ही मुंडो। डोकरा, डोकरा, बुने ने देख, गया काम सूं। अरे बोदे साला, इंडे भी आगा काई, अब काई करां? ले भागे पेड़ में चढ़ता। अरे इकी माँ देऊं गाल, अड़े तो पुलिस आगी, कोई अलग ही मैटर होगो दिख्यो। आमने तो भाग ले। No, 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 no. देऊं गाल साला, बारी बार इंडे जा, फेर अत्ती देर में कड़े पार होगा? अजी साहब, बे चकमो देबा माहिर छे, बे आपां ने ओजू चकमो देर भागा। अरे चकमो देर कोनी भाग्या, बे बेटा इंडे ही कड़े लुक रिया छे। तू तो आपणे चोरंगो रे, बे कणा र कणा तो निकले ही लागे। डोकरा यार, मने पेशाब लाग री छे। अरे सब पेशाब ही छे, चुपचाप बैठे रे। नहीं डोकरा, ज्यादा ही लाग री छे, रियो ही कोनी जा रियो। अरे कियां भी दाब र बैठ जा, म्हारा बाप क्यों मराबा का लाग रियो छे। डोकरा, मने तो पुलिस वाला देखता ही पेशाब लागबा लग जाए छे मने गांडी। चल। अरे तो आपां कोई पुलिस वाला ने पहली बार थोड़ी देख रिया छां, बार थोड़ी देर पहली चकमो दे रिया छां, चुपचाप बैठ जा। जद तो मैं कर लियो छो, अब कोनी रियो जा रियो। बैठ जा। हवलदार यार, इकी माँ देऊं गाल, बेटा पार ही होगा दिखे। जी साहब। ले चाल आपणे तो, आपां तो कोई दूसरी जगह चाल रे रला। चलो। भाई साहब, भाई साहब, भाई साहब। बोद्या साला, मैं तने कितनी बार समझा दियो भाई, ये चोरी चकारी का धंधा छोड़ दे। अच्छा। ले चाल इंस्पेक्टर साहब कन चाल अर माफी मांगला। अरे माफी थे कांडे मांगो छो रे, अब गले माफी मैं मांगला थासूं। हमारी पैंट खोल के भागा था। अरे पर, अरे पर उतर तू। अजी साहब माफ कर दियो। No, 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 no.